हेलो व्यूअर्स मु स्वागत करुच्ची आपको आउ एक नुआ एपिसोड रे मु आज प्रस्तुत करके आपको देखेबी चिल्ली कोबी। मुझे फूल कोबी काटुची। चिल्ली कोबी रे कौन कौन व्यवहार हम मुझे आपको कहीदे। दुईटा फूल कोबी नहीं, दुईटा कैप्सिकम नहीं, आलू दुईटा नहीं। आप चाहिए पकई पारे ना पकई पारे। 250 ग्राम पियाज, रसुण दुईटा, अदा। मुझे कोबी कौ साइज काटी आपको मुझे देखई दूसरी। यही साइज आप काटे। आलू चोपा छड़े दूसरी। चोपा छड़े आम गोटे जगह को रखीदे। दुईटा जाकर आलू आम चोपा को भल भाव छड़े ना। आलू आम चोपा को भल भाव छड़े ना। कैप्सिकम आम काटी ना। कैप्सिकम आम अंति की बाहर कर फोपाड़ देले। अंति यदि आम न काढ़ा ताहले पिता लगिवो। आलू को आम एबे काटी नबा। कणे की काटबा। आलू कटा सरची पियाज को काटी दूसरी आपको देखी। मझी दुई फाड़ करदेवा। मझी अंशटा को आम एमती बाहर करदे। मझी अंशटा को बाहर करदेवा। आउ दुई फाड़ करदेवा। एमती कोला कोला कि बाहर करनेबा। ये साइड अदा को आम एमती चॉप कर काटी नेबा। दुई रु 3 कप मु पानी देवी। मु मसला भाव में नहीं करी मसला, जीरा पाउडर, किछि लुण, गोलमरच गुंड मु पानी रे ताकु सब तक मिसई दूसरी। मैदा 3 रु 4 चमच मु पकाउची। कॉर्नफ्लोर 2 रु 3 चमच। ताको भल भाव में गोलाई देवा। कॉर्नफ्लोर पका।
भल भाव आम एमती गोल ने बिंडा रहा दबानी मेल्ट हो भल भाव गोल एबे तो आमर मैरिनेट प्रस्तुत हो जाइए। एबे आम ता सहित आलू को मिसेबा आलू को आग मैं मिसई नौची आलू को आग छाणी कारण आलूटा टे टाइम लगे सीझाई कोबी की मुझे पछरे छाणी एबे आमर आलू मैरिनेट हो जाइए। आलू को एबे मु छाणी नेबी मु सेपटे तेल बसे देइछि तापर कोबी की छाणी नेबा। तेल तो गरम हो गलानी आम एथर आलू को छाणी नेबा। साधारण भाव में एथर तो आलू पड़े ना जेहेतु मु घरे हिसाब से करुँची आलू पकाऊँगी से टेस्ट टे लगे लाल पड़ी गलानी आम एथर काढ़ी नेबा गोटे जगह को। देखो आलू टी एमती आप फ्राए करने हो गलानी आम एबे काढ़ी नेबा। कोबी को आम ये फ्राए करने कोबी तो फ्राए हो जाइए। आम ए कैप्सिकम को भाजी नेबा। कैप्सिकम रे मंजी रखापी देवेनि कारण मंजी रही बहुत पिता लगे खाईदेवनी। काढ़ी नेबा आम एबे आसतु अदा रसुण को मुझे चॉप कर नहीं प्रथम अदा रसुण को मुझे पकई दूची तापर कंचा लंका पकेबी।
ଏବେ ଆସନ୍ତୁ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ପକେଇଦେବା। କଞ୍ଚା ଲଙ୍କା 2 ରୁ 4ଟା ନେଇଛି, ଭଲ ଭାବରେ ଆମେ ଗୋଳେଇଦେବା। ଟିକେ ବ୍ରାଉନ୍ ଆସିଗଲେ ଆମେ ପିଆଜଟିକୁ ପକେଇ ନେବା। ଏବେ ବ୍ରାଉନ୍ ହେଇଯାଇଛି, ଆମେ ପିଆଜଟିକୁ ପକେଇ ନେବା। ଗୋଳେଇ ଦେବା ଭଲ ଭାବରେ। ପିଆଜକୁ ବେଶୀ ଫ୍ରାଏ କରିବା ପାଇଁ ଦବାନି, କଞ୍ଚା ଟିକେ ଟିକେ ରହିବ। ଚିଲି ଆଇଟମରେ ଖାଇବା ପାଇଁ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଲାଗିବ। ଏବେ କ୍ୟାପ୍ସିକମକୁ ପକେଇ ନେବା। ହଁ ଭିଉଅର୍ସ, ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିବେ କ୍ୟାପ୍ସିକମ୍ ପକେଇଲା ବେଳେ ଗ୍ୟାସ୍ ଟିକେ ହାଇ ରଖିବେ। ଗୋଳେଇ ନେବା ଭଲ ଭାବରେ। 4 ରୁ 5 କପ୍ ଭଳିଆ ଆମେ ପାଣି ଦେବା। ଚାରି ରୁ 5 କପ୍ ଭଳିଆ ପାଣି ମୁଁ ଏଥିରେ ବ୍ୟବହାର କରିଛି। ଆକୁ ଆମେ ଟିକେ ଫୁଟିବା ପାଇଁ ଛାଡ଼ିଦେବା 2 ରୁ 3 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଫୁଟି ଆସିଲାଣି। ମୁଁ ସ୍ପାଇସ୍ ହିସାବରେ ବା ମସଲା ହିସାବରେ ଆକୁ ବ୍ୟବହାର କରିବାକୁ ନେଉଛି ଜିରା ପାଉଡ଼ର, କରି ମସଲା, କାଶ୍ମୀରୀ ଚିଲ୍ଲି, କିଛି ଚିନି, ଲୁଣ ମୁଁ ଏଥର ପକେଇ ଦେଉଛି। ଗୋଳେଇ ଦେବା ଭଲ ଭାବରେ। ଅନ୍ କରିଛ। କଲର୍ ପାଇଁ ମୁଁ ଏଥିରେ କାଶ୍ମୀରୀ ଚିଲ୍ଲି ଟିକେ ବ୍ୟବହାର କରିଛି, କଲର୍ ଟିକେ ଭଲ ଆସିବା ପାଇଁ। ଏବେ ଆମର ଗ୍ରେଭି ଫୁଟି ଆସିଲାଣି। ଆମେ ଏଥର ଆଡ଼୍ କରିବା ଟିକେ ଭିନେଗାର, ଅଧ ଚାମଚ ଭଳି ଟିକେ ଭିନେଗାର ମୁଁ ପକାଉଛି। ଅଧ ଚାମଚ ସୋୟା ସକ୍ସ ମୁଁ ବ୍ୟବହାର କରୁଛି। ଟମାଟୋ ସକ୍ସ, ଚିଲି ସକ୍ସ ମୁଁ ଏଥର ନେଇଛି। ଏଥିରେ ଚିଲି ସକ୍ସ କମ୍ ନେଇଛି, ଟମାଟୋ ସକ୍ସ ଟିକେ ଅଧିକା ନେଇଛି। ଆଡ଼୍ କରୁଛି। ଗ୍ରେଭି ତ ଫୁଟି ଆସିଲାଣି। ଆମେ 1 ଚାମଚରୁ 2 ଚାମଚ କର୍ଣ୍ଣଫ୍ଲାୱାର ମୁଁ ନେଇଛି, ଗୋଳେଇଛି। ମୋଟା ବେଶୀ କରିବେନି, ମୋଟା ବେଶୀ କଲେ ବହଳିଆ ହେଇଯିବ, ଭଲ ଲାଗିବନି। ପତଳା ପତଳା କରିଛି, ଆମେ ତା ସହିତ ଆଡ଼୍ କରିବା। ଆମେ ଏମିତି ଗୋଳଉଥିବା ଅବସ୍ଥାରେ ଦେବା, ନହେଲେ ବିଣ୍ଡା ହେଇଯିବ। ଫ୍ରାଏ ହେଇଥିବା କୋବି ଆଉ ଆଳୁକୁ ଆମେ ତା ଦେହରେ ପକେଇବା। ଭଲ ଭାବରେ ଆମେ ଗୋଳେଇ ନେବା। ଏମିତି ଗୋଳେଇ ନେବା, ଗ୍ରେଭିଟା ଭଲ ଭାବରେ ମିଶିଯିବ। ଏବେ ଆମର ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯାଇଛି ଚିଲି କୋବି ସହିତ ଆଳୁ। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି, କଲର୍ ବି ଦେଖାଯାଉଛି, ବହୁତ ଟେଷ୍ଟି ବି ଲାଗିବ। ବାସ୍ନା ବି ବହୁତ ଆସୁଛି। ଘରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତୁ, ଖାଆନ୍ତୁ। ମୋତେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସ ଦ୍ୱାରା ଜଣାନ୍ତୁ ମୋ ରେସିପି ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ଲାଗୁଛି।